बेसन के भजिया हरे संगवारी हो, अउ माँ ह ना अपन जय जोहार संगवारी हो, राम राम, ओम नमः शिवाय। त संगवारी हो, आज न हमर परहा ह आखिरी होइसे, आखिरी होइसे त हमर घर नहीं भजिया बना हे दे, दिखावत हे दे। भजिया बना हे, लेगत हे दे नोनी ह। हव, मतलब जेमन न रोपा लगइस नहीं, ओकरे घर लेगत हे भजिया ला। अउ रात के समय हरे करके न थोड़ा से वीडियो में लाइटिंग नहीं आत होही, ओकर ले मैं दिल से क्षमा चाहत हूँ। हाँ, अउ दाई है ना, वहाँ दे बैठे हे, बोल दे जय जोहार कहिके। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, वीडियो ला देखू अउ लाइक करू का। सब्सक्राइब कर देहू, देख लेहू। हाँ, दाई ह कहाथे, वीडियो ला बढ़िया मस्त लाइक कर दू अउ चैनल ला ना सब्सक्राइब कर दू कहाथे। ए दिन भजिया हरे, ते भजिया ह बेसन के भजिया हरे संगवारी हो। अउ माँ ह ना अपन मया दुलार से मतलब बना हे, अउ माँ के ना ममता ह बहुत ही अनमोल हे संगवारी हो। हाँ, तो यह बना हे माँ ह, अउ एला खा के देखथन अब कइसे हे ते संगवारी हो। ये देखो। एक नंबर हावे भजिया ह संगवारी हो। अउ स्वाद तो ना होटल से ना बढ़िया आत हे स्वाद ह। हाँ, काबर माँ के हाथ के हरे। हाँ, संगवारी हो, एक ठन अउ बात हे, जब भी ना मैं ह ना वीडियो बनाथों त मोला काबर हंसी आ जाथे, ओला आप मन ना कमेंट में बताहू संगवारी हो, ठीक है। हाँ, संगवारी हो, ये हमन ना रोपा लगा हन, ये दे, ओकर ना आखिरी आज होइसे, बढ़ोइसे, त ये दे भजिया बना हन, ये दे भजिया। संगवारी हो, ये दे देखो, ये दे, अउ अभी खाबो एला, देसी चूल्हा, ये दे देखो, ये दे देसी, अउ ये दे कढ़ाई हे संगवारी हो, ये दे। तो ही देसी वाला चूल्हा में ना बना हन संगवारी हो। हमर घर ना गैस वैस के उपयोग नहीं करन संगवारी हो। हाँ संगवारी हो, अउ काला में हम गोठियाओ यार, अतका ही वीडियो हे, ठीक है। हाँ संगवारी हो, मिलथन अगले ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।